रौतहट के मौलापुर नगर पालिका में श्रीमान सहित परिवारजन के सदस्य सब मिल के मातारी बेटी के हत्या कैल मृतक महिला के नैहर पक्ष गंभीर आरोप लगैले बाटे। मौलापुर नगर पालिका वार्ड नंबर 4 बौधा पतौरा के धीरेन्द्र शाह के 24 वर्षीय पत्नी माला कहल जाए वाला कविता शाह आ उनकर 2 वर्ष के बेटी आरोही शाह के बीतल रात परिवारजन के सदस्य सब निर्घात मारपीट करके हत्या कैल गंभीर आरोप नैहर के पक्ष लोग लगैले बाटे। गत 3 वर्ष पहले सामाजिक रीति रिवाज के अनुसार माधव नारायण नगर पालिका 5 मिठुआवा के विजय शंकर शाह अपन बेटी के बियाह मौलापुर नगर पालिका 4 बौधा पतौरा गांव के नागेंद्र शाह के बेटा धीरेन्द्र शाह संगे भइल रहे। बियाह से पहले कबूल कैले दहेज आर्थिक अवस्था कमजोर भइला के कारण देवे ना सकल गई। मोटरसाइकिल पलंग भैंसी सिकरी देवेला बेर बेर दामाद बेटी ऊपर दबाव बनावत आयल मृतक माला के पिता विजय शंकर कहनी। दामाद धीरेन्द्र के परिवार बीतल रात 12 बजे के समय में बेटी के निर्ममता पूर्वक मारपीट करके हत्या कैला बाद खिड़की में लटकावल गई तथा 18 महीना के बच्ची के घर के पंखा में लटका के मारल वहाँ के बताइनी। मृतक महिला के पिता विजय शंकर के अनुसार सवेरे 3 बजे के समय में पड़ोसी फोन करके कहल कि तोहर बेटी के हत्या भइल बाटे। ओकरा बाद प्रहरी के खबर करके ओतहा आयल वहाँ के कहनी। दहेज के खातिर मानवीय धर्म के समाप्त करत बेटी आ नातनी के हत्या में संलग्न जे केहू के हद तक के कार्रवाई करे के मांग वहाँ के स्थानीय प्रहरी प्रशासन समक्ष रखले बानी। दहेज के लोभी द्वारा ऐसे बेटी आ नातनी के हत्या करके घर से फरार रहल अभियुक्त सबके अविलंब प्रहरी पकड़ाव करके कानूनी दायरा में लिया के हद तक के कार्रवाई करके आवाज नैहर पक्ष के लोग राखत आयल बाटे। इन जिला प्रहरी कार्यालय रौतहट के एसपी वीर बहादुर बूढ़ा मगर घटना भइल स्वीकारत प्रहरी घटना स्थल में पहुंच के अनुसंधान कर रहल तथा मृतक के पति आ ससुर के खोजी कार्य जारी रहल बतैले बानी।